नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः 2,74,973म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयकथं बुधबाः 3488 म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंकं 104 म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 63म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,71,050 म्ह थ्यंगु दु। नेपालय् 911म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं छम्ह नं सीगु मदु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी समक्ष सर्वोच्च अदालतया आर्थिक वर्ष 76 व 77 या वार्षिक प्रतिवेदन पेश याःगु दु। नेपाःया संविधान कथं सर्वोच्च अदालतया प्रत्येक वर्ष थःगु वार्षिक प्रतिवेदन राष्ट्रपति समक्ष पेश यायेमाःगु संवैधानिक व्यवस्था अनुसार म्हिगः बुधबाः प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरां राष्ट्रपति कार्यालय शीतल निवासय् उगु वार्षिक प्रतिवेदन पेश यानादीगु खः। प्रतिवेदनय् सर्वोच्च अदालत, उच्च अदालत व जिल्ला अदालत तथा मेगु अदालत व न्यायाधिकरणपाखें जूगु न्याय सम्पादन सम्बन्धी व न्यायपालिकाया समसामयिक समस्या, चुनौती व न्यायपालिकां तःधंगु अपेक्षा प्रस्तुत याःगु दु। संवैधानिक परिषद सम्बन्धी अध्यादेश दलत दथुइ खँ ल्वासेंलि बुधबारया प्रतिनिधि सभाया बैठक शोक प्रस्ताव पारित यानाः क्वचाःगु दु। बुधबारया बैठकय् न्हय्‌गू अध्यादेश पेश यायेगु ज्याझ्वलं दुसां नं दलत दथुइ विवाद मज्यंगुलिं प्रतिनिधि सभा सदस्य व पूर्व सदस्य मदुगुया शोक प्रस्ताव पारित यानाः क्वचाःगु खः। 15 मिनेट च्वंगु बैठकय् सभामुख अग्निप्रसाद सापकोटां प्रतिनिधि सभाया निम्ह बहालवाला सदस्य सानु शिवा व सूर्य बहादुर केसी लिसें 12 म्ह पूर्व सदस्य मदुगुया शोक प्रस्ताव प्रस्तुत यानादीगु खः। म्हिगःया बैठकय् शोक प्रस्ताव पारित यानाः चैत 3 गते मंगलबार तकया लागि स्थगित जूगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नेपालय् आः छुं नं प्रकारया अशान्ति मदुगु धयादिल। राष्ट्रिय सुरक्षा परिषदया सचिवालयया 20औं स्थापना दिवसया अवसरय् बुधबार सिंहदरबारय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् परिषदया नायः समेत जुयादीम्ह ओलीं नेपाल आः विकास व सुशासनया लँपुइ न्ह्यःने वंगु धयादिल। हिंसाया लँपुइ वंपिन्त शान्तिया मूलधारय् हयेत थःगु सरकार सफल जूगु धासें वय्‌कलं पृथकतावादी सोचयात समेत क्वचाय्‌कागु धयादिल। जिपिं राष्ट्रिय एकताया भावया साथ न्ह्यःने वनागु दु, प्रधानमन्त्री ओलीं धयादिल। आः देशय् हिंसाया अन्त्य जूगु, नेपाल शान्तिया न्हूगु युगय् प्रवेश याःगु दु। थुकिया लागि सुरक्षा परिषदया निंतिं नं उल्लेख्य ज्या याःगु वय्‌कःया धापू खः। प्रधानमन्त्री ओलीं नं राष्ट्रिय एकताया भावया साथ न्ह्यःने वनागु व देशय् शान्ति, सुशासन व राष्ट्रिय एकताया लुखा चाय्‌केगु ज्या थःम्हं यानागु धकाः स्पष्ट यानादिल। छिमेकी देशलिसेया सम्बन्ध सुमधुर दय्‌कागु धासें वय्‌कलं छुं नं समस्या दुसा वार्ताया माध्यमपाखें हे ज्यंकेगु धकाः स्पष्ट यानादीगु दु। नेकपा एमालेया निगू पक्ष दथुइ धनगढी ल्हाः ल्हाः तयाः ल्वापु जूगु दु। भीम रावल पक्षधर व लेखराज भट्ट पक्षधर दथुइ ल्वापु जूगु खः। सुदूरपश्चिम प्रदेश नेकपा एमाले इन्चार्ज भीम रावल दुगुलिं वया पलेसा लेखराज भट्टया नां तयातःबलय् ल्वापु जूगु खः। रावल भट्टया पक्षधरपिनिगु दथुइ बल प्रयोग यानाः ल्वापु जूगु खःसा नेकपा एमाले पुनर्जीवित जुइ धुंकाः विधानतः रावल न्वकूलिसे सुदूरपश्चिम प्रदेश इन्चार्ज खः। तर रावल प्रधानमन्त्री तक जुयाच्वंम्ह एमाले नायः केपी ओलीया कट्टर आलोचक खः। भट्ट माओवादी केन्द्र त्वःताः ओली पुचलय् वंम्ह खःसा प्रचण्ड रावलयात अप्वः साथ बी धुंकाः भट्ट नेकपा जुइ इलय् हे गुट त्वःतूगु खः। मेलिम्चीया लः त्वनेगु स्वनिगःया बासिन्दापिनिगु ताःहाकःगु ईनिसेंया म्हगसः आः छुं दिं दुने हे पूवनीगु जूगु दु। चैत महिनाया निवाःनिसें स्वनिगलय् मेलिम्चीया लः वितरण यायेगु धलः तये जूगु मेलिम्ची खानेपानी विकास समितिं जानकारी ब्यूगु दु। समितिया कार्यकारी निर्देशक तिलेश प्रसाद खत्रीं मेलिम्चीया लः त्वनेगु स्वनिगः बासिन्दाया ताःहाकःगु ईनिसेंया म्हगसः आः याकनं हे पूवनीगु खँ कंगु दु। वय्‌कलं धाःगु दु, चैतया निवाःनिसें स्वला तक परीक्षणया रूपं स्वनिगलय् मेलिम्चीया लः वितरण यायेगु जुइ। परीक्षण सुथां लाये धुंकाः वितरण ज्या लक्ष्य दिकाः फुल फेजय् लः वितरण यायेगु जुइ। परीक्षणया रूपं स्वनिगलय् न्हिथं 17 करोड लिटर लः हयेगु व काठमाडौं उपत्यका खानेपानी लिमिटेड, केयुकेएलया वितरण प्रणालीपाखें लः वितरण यायेगु कार्यकारी निर्देशक खत्रीं जानकारी ब्यूगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं फागुन 22 गते फ्लसिङ टनेलय् हाइड्रो मेकानिकल गेटय् बटन तियाः सुन्दरी जलय् मेलिम्चीया जलप्रवाहया शुभारम्भ याःगु खः। सिन्धुपाल्चोकया हेलुम्बु अम्बाथानय् च्वंगु हेडवर्क्सपाखें फागुन 10 गते थ्यंमथ्यं 27 किलोमिटर ताःहाकःगु सुरुङय् लः प्रवाह याःगु खः। कार्यकारी निर्देशक खत्रीया कथं स्वनिगलय् लः वितरणया निंतिं चैतया 2 वानिसें सुन्दरीजलय् च्वंगु प्रशोधन केन्द्रय् लः प्वंकी। सुरुङय् सफा यायेगु ज्या जूगुलिं आः सुरुङया लः बागमती प्रवाह याःगु दु। मेलम्चीया लः काठमाडौं उपत्यका खानेपानी लिमिटेडया विद्यमान वितरण प्रणाली ल्वाकछ्याइ व नापनापं वितरण जुइ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।